सिरजन ही पुथी, अध्याय 41। बेलस ही सपना गुट्ठी और अदही मने। दुई बछर बितरका ख़ोख़ा मिसर ता बेलस सपना ईरियस। सपना नू आस नील ख़ाँड़ ही गंडा नू इज्जका रहचस। नील ख़ाँड़ ती सात ठो सुन्दरा ही मोटा मोटा गाय गुट्ठी उरख़ा की बरचा और घासिन मेना हेलरा। अदही ख़ोख़ा और सात ठो गाय गुट्ठी उरख़ा, अबड़द हड्डी और चपटा और ठठरी रहचा। अबड़द बरचा और पहिले ता गाय गुट्ठी गुसन ख़ाँड़ गंडा नू इज्जा। और ठठरी गाय गुट्ठीद आ मोटा मोटा गाय गुट्ठिन मोक्खा चिच्चा। ताब बेलस एज्जरस केरस। अदही ख़ोख़ा आस फेर ख़न्दरस केरस और दोसरा सपना ईरियस। आ सपना नू सात ठो पोठगर और बेस पंजका अन्न ही बैल ओन्टा डाँठ नू ख़ंजकी रहचा। अदही ख़ोख़ा पूर्बे ता ताका ती और सात ठो मुरझारका और ख़ैका अन्न ही बैल गुट्ठी ख़ंजकी रहचा। और ख़ैका और मुरझारका बैल पोठगर बैलन मोक्खा चिच्चा। तब बेलस एज्जरस और अख़चस का एन तो सपना एरा लक्कन। पैरी बीरी आस गे फिकिर मंजा, औंगे आस मिसर ता होरमा जादू टोनहा ननुरिन और लुरगर आलरिन मीख़ियस। आस आरिन तंग्है सपनन तिंगियस, लेकिन ने हूँ सपना ही मनेन तेंगा पोल्लर। आ बीरी अंगुर ही मधन ओन्तउ मुध आलस बेलसिन बाचस, एंग्है ती ओन्टा गुन्हा मंजकी रई, अदिन एन इन्ना अख़चकन। एकाबीरी नीन बीतउर ही मुधस गने और एंग्है ती कैररका रहचकय, तब एमन ख़ापुर ही कप्तानस ही एड़पा ता जेहेल नू सज्जकय रहचकय। ओन्द माख़ा एम तंग्है तंग्है मने मंजका सपनन ईरकम। असन एम्है गने ओरोत हिब्रू जोंख़ दासस एम्है गने जेहेल नू रहचस। एम आसिन तंग्है तंग्है सपनन तिंगकम और आस एमा गे अदही मनेन तिंगियस चिच्चस। हुरमी कत्था मानिम आस बाचका लेखम मंजा। नीन एंगा निंग्है नलखन चिच्चकय, लेकिन बीतउर ही मुधसिन नीन टंगचकय। बेलस योसेफसिन मेख़ताचस और आस तुरतेम जेहेल एड़पा ती ओन्दरतारस। तंग्है चुट्टी दारही मुंडरका ख़ोख़ा और तंग्है अतना पुन्दरनन बदलाचका ख़ोख़ा आस बेलस गुसन केरस। बेलस आसिन बाचस, एन ओन्टा सपना ईरकन और अदही मनेन ने हूँ तेंगा पोल्लर। एन मेंजका रअदन का नीन सपना ही मनेन तेंगा ओंगदय। योसेफस बेलसिन बाचस, अना बेलय, एंग्है गने अन्ने लूर तो मल्ला, लेकिन धर्मेस निंग्है सपना ही मनेन तेंगोस चिओस। योसेफस बेलसिन बाचस, दोनों सपना ओन्टा दिम हिके, धर्मेस एन्दरा नना बेद्ददस, अदिन आस निंगन एदका रअदस। अबड़ा सात ठो मोटा गाय गुट्ठी और सात ठो पोठगर अन्न गही बैल गुट्ठी 7 बछर दुम हिके, दोनों सपना ही मने ओन्टा दिम हिके। अबड़ा ती ख़ोख़ा ख़ोख़ा उरख़का सात ठो ठठरी गाय गुट्ठी और पूर्बेन्ता ताका ती मुरझारका सात ठो अन्न ही बैल गुट्ठी 7 बछर ता अकाल ही बेड़ा मनो। एन बाचका लेखम ईद मनो। धर्मेस एका नलखन नना बेद्ददस अदिन निंगन एदका रअदस। मिसर राजी नू 7 बछर गूटी अकय बेस उपजा ही बेड़ा मनो। लेकिन अदही ख़ोख़ा 7 बछर गूटी राजी नू अकाल गही बेड़ा बरओ, और हुरमी उपजा ही बेड़न आलर मोधरओर कालोर, और अकाल राजिन नष्ट ननो चिओ। उपजा ही बेड़न सौंसेन मोधरओर कालोर, एन्देरगे का ख़ोख़ा नू बरऊ अकाल भयंकर मनो। निंग्है सपना दोहरारका ही मने ईद हेके का धर्मेस निर्णय नंजस होचका रअदस और इदिन धर्मेस चाँड़ेम ननोस। ई करने अक्कु नीन एकअम बुझगर और लूरगर आलसिन बेद्दा और आसिन मिसर राजी ही ईरू ख़ोजू कमआ। राजी नू और नलख ननू आलरिन उइय्या और आर अकय बेस उपजा ही बेड़ा ता 7 बछर गूटी कुन्दका अन्न ही पाँच बखरा ही ओन्द बखरन ख़ोंड़आ की उइय्या पड़ारओ। और बरना अकय बेस उपजा ही 7 बछर गूटी अन्नन ख़ोंड़आ गे पेसआ और आ ख़ोंड़चका अन्नन सहर सहर ता भंडार गुट्ठी नू जतनआ गे और ख़ापा गे आर गे चिआ। एन्ने की ख़ोंड़चका अन्नन मिसर राजी नू ख़ोख़ा नू बरना 7 बछर अकाल ही खतरी उइरका रओ, और एन्ने की आलर कीड़ा ती मला खेओर। योसेफस मिसर राजी ता ईरू ख़ोजू कमतारदस। योसेफस बाचका कत्थन बेलस गे और आस ही गोट्टे अधिकारीर गे हूँ दव लग्गिया। और बेलस आरिन बाचस, नाम योसेफस ती और दव आल कइहो मला ख़क्खोत, आस गने धर्मेस ही बोलतस रअदस। फेर बेलस योसेफसिन बाचस, धर्मेस निंगा गे हुरमी कत्थन एदाचस चिच्चका रअदस, का निंग्है लेखा ने हूँ बुझगर और लूरगर मल्लर। ई करने एन निंगा राजी नू एरा ख़ोजा गे चिअदन, और निंग्है पेसकन एंग्है गोट्टे आलर मनओर। एंग्है ती ख़ोख़ा दोसरा अधिकार निंग्है मनो। फेर बेलस योसेफसिन बाचस, एरा, एन निंगन मिसर राजी ही हुरमी अधिकार निंगा चिच्चका रअदन। और बेलस योसेफस ही नामे सापनत पान्हे उइयस, और ओन बअना सहर ता नैगस पोतीपेरस ही तंगदा आसनत गने आस ही बेंजा नन्ताचस चिच्चस। योसेफस मिसर ता बेलस ही सेवा ननू इज्जस। आ बीरी आस 30 बछर ही रहचस। आस बेलस गुस्ते ती उरखस कि मिसर ता गोट्टे अड्डा नू कुद्दा हेल्लरस। अकय बेस उपजा ही बेड़ा ता 7 बछर गूटी ख़ल्लद अकय बग्गे अन्न ही उपजा चिच्चा। योसेफस आ 7 बछर गूटी मिसर राजी ता हुरमी अन्नन ख़ोंड़चस और सहर सहर नू ख़ोंड़नुम उइनुम केरस। आस हुरमी सहर नू चौगुड़ ता ख़ल्ल गुट्ठी ता मोख़ना अन्नन ख़ोंड़चस। योसेफस अन्नन समुंदर ता बलू लेखा ढेर बग्गे ख़ोंड़चस। इया गूटी का आस अबड़न गिनती नना गे हूँ अम्बियस चिच्चस। और मिसर राजी ता अकय बग्गे अन्न ही उपजारना बेड़ा ही 7 बछर मुंजरा। अक्कु योसेफस बाचका लेखा 7 बछर ही अकाल बरआ हेल्लरा। ख़ने हुरमी राजी राजी नू अकाल मना हेल्लरा, लेकिन गोट्टे मिसर राजी नू अन्न रहचा। एका बीरी मिसरीर कीड़ा ती खेआ हेल्लरर, ख़ने आ राजी ता बिनती नंज नंज ओन्ना मोख़ना नेआ हेल्लरर, और आस होरमा मिसरीरिन बआ हेल्लरस, योसेफस गुसन कला और एकासे आस निमन बओस अन्नेम ननके। एका बीरी गोट्टे राजी नू अकाल मंजा, ख़ने योसेफस हुरमी अन्न गुट्ठी ही भंडारन खुल्लियस की मिसरीर गे अन्न बीसा हेल्लरस। औंगे ख़ेख़ल ता गोट्टे राजी ता आलर मिसर नू योसेफस गुसन अन्न ख़ेंदा गे बरआ हेल्लरर, ईगे का गोट्टे ख़ेख़ल नू एलचना अकाल मंजकी रहचा। सिरजन 42 अध्याय ही 1 पद ती 45 अध्याय ही 28 पद गूटी। याकूबस और आस ही परिवारर रहचका कनान राजी नू कोहाँ अकाल मंजका कत्था नेम्हा बाइबल तिंगकी रई। औंगे याकूबस मिसर ती अन्न ख़ेंदा की ओन्द्रआ गे तंग्है 10 गोड़े कुक्को ख़द्दरिन तइयस। योसेफस मिसर नू राजी ननू आलस हिकदस बअना कत्था आर मल अख़आ लगियर। याकूबस ही कुक्को ख़द्दर योसेफस ही अगु अंड़सका ख़ोख़ा आस तो चिन्हचस, लेकिन आर चिन्हआ पोल्लर। योसेफस आर जासूस तो मलनर बअ की आरिन आस जाँच नंजस। एन्देरगेका योसेफस आर अक्कुन हूँ ताम ताम नू अरबा नखरनर बअ की और आर तंगड़ीसिन बीसका और तम्बसिन ठकचका कत्थन ती ताम जियन किर्ताचर का मला बाचस की अख़आ बिद्दका रहचस। आर ही सन्नी तंगड़ीस योसेफस ही अपना तंगड़ीस बेन्यामीनसिन मेख़ा की मला ओन्दरना गूटी मिसर राजिन मला अम्बा की काला बअना कत्था आस आरिन मेन्ताचस। एका बीरी आर मिसर राजी ती ख़िन्दका अन्न मुंजरतेम केरा, तब याकूबस बेन्यामीनसिन आर गने मिसर नू तइयस। फेर योसेफस आर ही जाँच नंजस और एका बीरी आर तंग्है मलदौ नंजका नलखन पत्तारर बअना कत्थन अख़चस, तब योसेफस एन ने हिकदन बअना कत्थन आनियस। नोकर गही रूप नू बीसरका करने योसेफस ख़ोख़ा नू बदला तो मला होओस बाचर की आर कोहड़े इलिचका रहचर, लेकिन आस एन्ने की बाचस, जिनगिन बछाबआ गेम धर्मेस एंगन इसन निम्है ती अगु तइयस। योसेफस तम्बसिन अन्ने अकाल पड़ारका बेड़ा नू एरा ख़ोजा ओंगोन बाचस की आसिन और आस ही परिवाररिन कनान ती मिसर तरा ओन्द्रआ गे तंग ददा बगरिन तइयस।